अबे जल्दी जल्दी काम करहू रे, 1000 ईंटा आज एक्स्ट्रा बनाना हवय सेठ के आए से पहिली, ठीक है? हेलो। ईंटा ल जल्दी भेजवा ना, पेमेंट तो कर डरे हंव। अरे तोर 1000 ईंटा गिर जाही, ते चुप्पे रह, टेंशन मत ले। रख फोन ला, काली गिर जाही। का रे मुंशी, का हाल चाल? जय राम सेठ, जय राम। जय राम, जय राम। कइसे रे मुंशी, बने चलत कि नहीं हे काम ह? नहीं चलत साहब, थोकनक ढिल्ला चलत हवय। मजदूर मन के एकाक झन के तबियत पानी अच्छा नहीं हे, तेकर सेती। ले चल ठीक हे यार, ओकर मन के तबियत पानी में भी ध्यान दे, काम धंधा ल भी आगे बढ़ा जल्दी। हाँ ठीक हे सेठ। ले चल ठीक हे, ते काम धंधा में ध्यान दे, मैं लेबर मन के तबियत पानी पूछ के आवत हंव। और लाला, काकर तबियत खराब हे जी? हमन ला कोनो ल काही नहीं होय मालिक। हाँ, तो इहाँ काम वाम कइसे चलत जी? काम तो पहिली ले बने चलत मालिक, 400 के जगह 500 ईंटा बनात हन। ए साले मुंशी मोला कइसे झूठ झूठ बतात रे? जा त रे मुंशी ल बुला के ला। का होगे सेठ? कइसे जी, अभी एक झन मजदूर कतेक ईंटा बनावत दिन भर में? ओतने ईंटा त बनत सेठ, जतना बनत रिहिस हवय रोज, ततना 400। वाह, कइसे लबारी मारत, डेरहा जी कर करके 5500 ईंटा बनवात हन। अबे ते ह चुप ना बे। ते ओला काय चुप करात हस जी? काकर फोन आवत तेला दिखा मोला। काकरो नो हे सेठ, रहन दे ना, दे ना मोला। अरे रुक ना, मैं बात करत हंव। हेलो, वो दो नंबरी वाला ईंटा ल भेज ना यार जल्दी। यहू सारा जी जुट्ठा ल अभीच फोन लगाना रिहिस। साला चोट्टा कहीं के, तभे सारा मैं दिन के दिन बोजावत जात हंव। दू झन डौकी चलाए बर अइसने करे लागथे साहब।